अरे बुझला जानी चुम्मा देता जानी चुम्मा देता मुँह में से निकाई जड़ी लगा के जानी चुम्मा देता मुँह में से निकाई जड़ी लगा के। ओहो अरे दूर रहा। तनी छुट्टी आईनी कसहु लुका के अच्छा मेरा कोटा तोरा लया घाटे त खा के ना बता। अच्छा कुछ दिल ना दूर हमसे रह पिया देहिया पाया के जनी ढह पिया पता बा हमरा काहे खातिर आइल बड़ा बुता के पता बा हमरा काहे खातिर आइल बड़ा बुता के जब सोचल बड़ा ना हो जानी चुम्मा देता चुप रहा जानी चुम्मा देता ना मानवा से निकाई जड़ी लगा के जानी चुम्मा देता मुँह में से निकाई जड़ी लगा के। और जीत काहे कोइले बड़ा जानी सरकार जदी राखी स्कूल में 14 दिन रह के पड़ी नियम और रूल में। हाँ तो घरहू में रूले में रह के पड़ी मन बना बात त खेसारी पछतइब अपने त जइब संगे घर भर ले जइब समझ में आइल पवन धनंजय सोनू विकास रहल भी डरा के पवन धनंजय सोनू विकास रहल भी डरा एगो चुम्मे के बात बना ना भगवा जानी चुम्मा देता फेर उहे बात धनी चुम्मा देता मुँह में से निकाई जड़ा लगा के जानी चुम्मा देता मुँह में से निकाई जड़ा लगा के। अइला लॉकडाउन में टाउन से घरे जिद कर पार तो सोते के जाने अइला तो ठीक है कैला बाकी सुत जा भर पेट खा के अइला तो ठीक है कैला बाकी सुत जा भर पेट खा के। अरे बुझला जानी चुम्मा देता का जानी चुम्मा देता काहे? मुँह में से निकाई जड़ी लगा के जानी चुम्मा देता मुँह में से निकाई जड़ी लगा के। चुपचाप घर में बंद रहना तो मुखिया जी के फोन कर दे।